हाँ बोतर सच तो चवा कसम नूर बटारे जो खबर ना आऊं चंगी तरह जाना थी के इज्जत वारो आई के न बोल बाबा दोबारा संभाले गया देखो असा जो दुश्मन हूंदो आहे पंहिंजी ज़िंदगी जो दुश्मन इहो तूं छा पियो चए जे शेर दिल सां फिटायो तकदीर उन सां फिटायो पर जैनी अनमोल सां मुंहिंजी शादी थी त हिन सॼे जागीर जा माल कपाण हूंदासीं इहो हक़ मुंहिंजो आहे